हेलो दोस्तों, रांची लव चैनल में आपका स्वागत है। नमस्ते, मैं हूं रमेश भगत। आप भी सोचते हैं कि आज मैं आपको ऐसी चीज दिखाने वाला हूं जो आपने पहले कभी नहीं देखी होगी। और ये चैनल आदिवासी समाज के बारे में है, जहां मैं हर दिन आपके लिए मजेदार न्यूज वीडियो लाता हूं। आज के इस पहले वीडियो में हम आदिवासी पाढ़ा व्यवस्था पर बात करेंगे। चलिए शुरू करते हैं। और हाँ, अगर आप इस तरह के और वीडियो देखना चाहते हैं तो चैनल को सब्सक्राइब करना ना पर फुटकट्टी पहनाई है कि भुइयार पहनाई है? सबसे पहले हमको बताओ। फुटकट्टी है तो फुटकट्टी पहनाई के लूट के आज केकर ले देवल गेला? केकर ले देवल गेला? गाँव के देवल गेला, सदान के देवल गेला, के देवल जाए? बोलिए ना जी, आप लोग तो। एकर काम का है कि कार्यपालिका देखेला, नेग चार सारा चीज के महान बाबा देखेला, उराव क्षेत्र करके बताती। लेकिन तोहरे मुंडा है का, मुंडा फुटकट्टी है का, हिया कर ऑलरेडी तोहरे राजा है का। लेकिन अब अगर तोहरे करके राजा कर घर से कोई चोरी कर ले पाए तो ये तो बहुत सोचे कर बात है कि इकर से पता चलाते कहीं ना कहीं राजा हमरे कर कमजोर है, हमरे कर राजा ध्यान नहीं देवत है, चाहे वो विकलांग है या मानसिक से, चाहे गोड़ हाथ से। तो तोहरे मजबूत होबा तो सब बची, मजबूत नहीं होबा कोनो नहीं बची। ठीक है, लेकिन हमार नाम जगरे है। हम बाहरे से आए के ई गांव कर कोई भी विधि विधान के चलाए वाला हम नहीं लगी, हमारे लिए शक्ति नहीं है। यहाँ का सारा गांव आ देवती से लेकर के सारा सिस्टम के चलाए के लिए यहाँ कर गांव कर मौजा कर जो मालिक है वह चलाए। अगर ऊपर से नहीं चलाते तो ये मौजा का जितना भी प्रजा है वो मने चयन कर पाए कि हमार व्यवस्था के, हमार गांव के, हमार देवी देवता के सबके बढ़िया से के रखी और के चलाई। लेकिन अगर बाहरे से कोई आए के करत है यहाँ तो सरासर गलत है। और अगर तोहरे तब वो गलत नखे जब तोहरे से नी समरा थे और तोहरे बोला था एखन जैसे मुके बोलाला कि कुछ बात के बता के लिए तो मैं आलो, तो वो तोहरे कर गलती है नहीं? तो ये सारा सिस्टम के अगर ठीक ठाक नहीं करबा तो नहीं चलाए पारबा। और पहान बाबा का स्थिति के देख के मुके लागत है कि आखिर इकर ऊपरे आरोप कैसे लागला और इकर के लुइट के केकरो ले पहनाई तो खैर हो ही नहीं सकेला। ये सरासर गलत है। ये हम गलत के गलत बोलबो। हमरे कैसे हमरे का शासन व्यवस्था चलेला, कैसे हमरे का सारा चीज चलेला, हमरे पूरा डॉक्यूमेंट्री लेके बनाए के हमरे रखीला, है नी? तोहरे कर आज एरिया में पढ़े सरकार आए के गलत करलक चाहे सही करलक कह के आज पूरा मीडिया में चला दे। आज तोहरे कर बीच में हम आए, हम तो हमरो गाड़ी में जाए के देखा पढ़ा सरकार निकल, ठीक है नी? बाद में देखबा तो कोई भी व्यक्ति, चाहे हम हो या कोई भी व्यक्ति हो, उके जब समाज सेवी कर दर्जा देवल जाएला, पाढ़ा राजा कर दर्जा देवल जाएला, गांव कर राजा दर्जा देवल जाएला, तो ऊ के को माओ ठीक नहीं कर जाएला, उकर कोई चीज के क्षति नहीं पहुंचाए देवेला, तब उके राजा मानल जाएला, तब उके समाज सेवी कहल जाएला, तब उकर मान और मर्यादा मिलेला। अगर कोई जगह जाए के दंगा करवाए देबा तो तोरे के हमरे के भेष का का? अगर हमर बीच में हमर समाज गलती करत है, ठीक है, पहाड़ बाबा नहीं जानत है, उके के सुधराई? हमरे सब मिल के सुधरा कि पहाड़ नहीं जानत है के कैट के दूसरे पहाड़ बनाबा का? नहीं। वो व्यवस्था में नहीं है। तो अगर कोई भी ये सब काम करत है कि गलत तरीका से व्यवस्था के चलाए के लिए सोचत है तो ये गलत है के, लेकिन तोहरे कर जागरूक कर कमी है। ठीक है, अब सदान भाई मन के भी समझना है कि गांव में एगो घर रहे मात्र मुंडा कर, उकर एखन 10 गो घर बनलक, 10 गो गुदा जन्मलक एगो गुदा से, लेकिन भी सारा शासन व्यवस्था से लेके सारा चीज सिस्टम एक जगह है, पहाड़ बाबा जगह है। मतलब वो गांव कर एखन तोहरे बढ़ला बगरा ही कहा था, लेकिन वो बेरा एकले आए रहे बेचारा और ई गांव के वही बैठाला। आज उकर मान सम्मान होना चाहिए, उकर संगे मौत पीट होना चाहिए? नहीं। तो ये चीज के समझे का जरूरत है हमने के। तो समाज चलाए कर आदमी से भी मैं कहूँ कि अगर कहीं भी कोई भी समाज के द्वारा अगर गलती होएला तो अगर कोई सक्षम ही तो के जाए के सुधराओ, उके अच्छा रास्ता बताओ, बिगड़ल काम के बनाओ। तब तो के मिस्त्री कहबाए समाज कर। अच्छा समाज मशीन के बनाए ना, अच्छा गाड़ी के बनाए ना, वो मशीन बनवा के और गाड़ी बनवा कर नाम होएला कि नहीं होएला? तो समाज के भी बनाए वाला अच्छा मिस्त्री बने कर प्रयास करे के चाहिए हर व्यक्ति के, चाहे वो हम हो या और कोई भी समाज कर एक एक व्यक्ति के मैं कहे चाहूँ। तो ये सारा सिस्टम के हमरे के जाने के है और हमरे के अच्छा से चलना है। मिलन कर। हमरे कर हिया कर जितना भी अभी आज मान ले हमरे कर अखरा कर व्यवस्था के हमरे हेराई जाई, तो एखन हमरे यहाँ देवी मंडप जगह बैठा थी, इकर कोई वैल्यू नखे, कोई कोर्ट कचहरी तोर मान्यता नहीं देवी। लेकिन अखरा में बैठबे, अखरा में आदिवासी कर अखरा पहला कोर्ट है के जो भी समस्या का समाधान वही अखरा से होवत रहे और एखनो होवेला। भले आज हमरे पी खाए के ज्यादा पढ़ के सबके पुराए दे, लेकिन सच्चाई वही है। तो ये सारा चीज के हमरे के समझे के है और बेहतर कैसे हमरे के समाज के बचाए, कैसे बचाए पारब, हमरे बचाव कैसे, समाज का अच्छा चलाब कैसे, हमरे एक एक व्यक्ति जागरूक कैसे होवाए। बाहरे कर आदमी सारा संपत्ति के लूट के ले जाता है, यहाँ मौजा कर, सारा मौजा कर और सारा मौजा कर। देवी देवतो निंदात है, महानो निंदात है। तो देवी देवता काले निंदालक, महान निंदालक, तो देवी देवतो निंदाई नहीं जी। एक बार अगर भी नहीं नहीं पूछ सकेला, लेकिन कोई चाहबे तब। आज तोर ऊपर आरोप लागल है, जैसे मीडिया के माध्यम से हमरे के पता चलक कि आखिर तोर संगे का ऐसन होलक, तो सुने के आवत है कि गलत जे सोच रखे ना कि सदान मन कर घर में फुलपुष्टि करे जाए ना, पूजा करे ना, कई के ऊपर पहाड़ के हटाल गेलक। ये गलत है। गांव में अगर कोई भी व्यक्ति है, चाहे वो लंगड़ा हो या लूढ़ा हो, चाहे वो कोई भी जाति हो, अगर सरहुल परब आवेला तो सब कर ले आवेला। तो गांव कर देवी देवता कर, वो गांव कर पावन धरती कर पूजा होवेला। धरती में अगर कोई भी जियत है, खाते, तो ओकरो हक और अधिकार बनेला। तो उकर में उकर भी बड़ा गलती नहीं है के अगर पहाड़ बाबा महतो मुड़ा ये व्यवस्था के चलाए ना, से मने अगर दारू हाड़ी पी के अपन जगह जमीन का अगर बेचत है, तो ये गलत है। लेकिन उनके आज नौकराना कर उनके का कहें, उनके वेतन जे मिले ना नहीं, नौकरी करबे होले, उसने हमरे का पुरखा मन कर बैंक नहीं रहे, पैसा कौड़ी नहीं रहे, तो चलाबे रे बाबू, गांव घर के ले बढ़िया से कहीं के पुरखा मन कर बनाए के देवल जमीन है के जेके पहनाए जमीन हुयारी महतोय, हुयारी पहनाए, हुयारी मुंडाई कहे ना नहीं। सारा जमीन बेलगान जमीन है, 1 रुपया पैसा नहीं लगेला। हमार आदिवासी समाज का व्यवस्था से बाहरे कोई भी जमीन 1 इंची भी बेलगान दिखाई देवा, गैर मंजूरुआ के छोड़ है का कोई भी समाज में? तो सच्चाई है, यहाँ कर मालिक आदिवासी है, ठीक है। कोई हमरे टकराए नहीं सकीला, कोई हमरे उनके नकार नहीं कर सकीला, लेकिन सिस्टम के खराब न के करे चलाए के अकल चाहिए हमरे के व्यवस्था के कैसे चलाना है। तो अगर हमरे संगे आए जितना बड़ा घटना होला हमरे आली, इसलिए कि एगो बेटी छुआ कर हमरे देखली मीडिया में, तो हमरे के खराब लगलक। ऐसा अगर हम आज थोड़ा सा बुद्धि ज्ञान होला, हमार जगह गाड़ी हम कीन लेली, दू गो राइफल कीन लेली और हम केकरो जान ले लेब, तो ई बहादुरी नहीं लगे कि है के? तो बताए दो। तो ये सारा सिस्टम के हमरे के जाने के है और जे भी व्यक्ति अगर आ है यहाँ से, जैसे आप सुने के माला कि मेकलुक्सी गांज कर पहाड़ के चुना है, तो ये तो सरासर गलत है, ये नहीं होएला, ठीक है। पहाड़ तीन प्रकार कर होएला, लेकिन का होएला से के समझना है। एगो मुंडाई फुटकट्टी पहान होलक, एगो भुइहर पहान होलक, एगो गौरव पहान होलक। तो ई मने हमके लागेला कि गौरव पहान सोच के चुन दे हो बानी, लेकिन सिस्टम से वो बाहर है। गौरव पहान के कहल जाएला, से के समझे के। हमरे कराई जी साड़म गांव उठ के चल गेला इटकी बटे, तो इटकी का पहान तोहरे के पूजा करे दे करी का तोहरे ले? तो तोहरे ऊ जगह फिर बसा डेरा डेरा बसा करबा और ऊ जगह गांव के फिर मानबा और चलाए कर जरूरत पड़ी तो पहान चुनबा तोहरे, उसके कहे ना गौरव पहान। एक जगह से दूसरे जगह जेके विस्थापित करे ना नी, उसके कहे ना गौरव। जे कि हमरे कर एखन साड़म गांव में एखन कहा गेला कोटवार बाबा, उसका कुछा यहाँ कर कोई ना, नहीं लगे। वो मैंने कहीं ना कहीं से आ है यहाँ और के तब जाए के काम करे ले रखल चाहे कि एखनो गौरव कही हमरे है नहीं। तो ये सिस्टम है। तो अगर सिस्टम के हम अगर आदिवासी समाज का लीडर हमें बना थी, हमें समाज के लेके चले ले अगर खड़ा हुआ थी और हमरे अगर सिस्टम नहीं समझा और गलत सिस्टम से हमरे सबके माइक दो अपने आदमी के, तो केका से रहा? तो ये सारा चीज के जानना है और कोई भी व्यक्ति के, एक एक व्यक्ति के भी के जानना है कि नहीं, हमरे के जे भी करना है समाज का न्याय। जैसे पाढ़ा के का कहना है, पाढ़ा व्यवस्था के न्याय शासन व्यवस्था, मतलब हमरे का कोर्ट कचहरी नहीं रहे तो यह पाढ़ा में निराकरण होवत रहे। जब गांव कर पंच पाढ़ा नहीं परत रहे, तब जाके पाढ़ा जात रहे। और आज तोरे कर गांव कर ना बैठक होला, ना गांव में कुछ समाधान होला, देखो पता न के अचानक बारूद लगे कोई आए के यहाँ तोरे ऊपर हमला करके चल गया। तो ये तुहिन कर अपन कमजोरी है कि गांव कर कमजोरी है कि मौजा कर कमजोरी है। तो इके कैसे तोरे ठीक करवा? ये तो मीटिंग गड़बड़ है तोरे कर। ये मीटिंग से तोरे कर लड़ाई कभी हल नहीं होगी। ना हम कुछ करे पारब, ना दीदी बने करवाए, ना कोई भी नहीं करे पारब। लेकिन एकता अगर हुआ तो सब कुछ हुई। लेकिन ये सरासर गलत है कि बाहर से कोई भी आवत है और ये गांव के चलाए कर प्रयास करत है, ये गलत है। ये तो फिर होगी समाधान नहीं होगी तो तोरे पढ़ा में देबा, तोरे कर पढ़ा नहीं पारी, तब और पढ़ा के खोजी, तब हमरे आवा फिर आना है। ये नहीं कि लातेहार से उठ के, मादर से उठ के, लाकुम से उठ के, छत्तीसगढ़ से उठ के आए के पहाड़ कर धान के कैद के अगर ले गिली, इतना बड़ा अगर हमरे कर मरद रखे अगर हमरे लड़े चाहिए तो एक बार में साला विधानसभा के कैद देना चाहिए लोकसभा के, है नहीं? तो ये गलत है। पान बाबा के साथ में अगर कुछ भी हुए है, हम अपन बुद्धि विवेक से उकर हम उनके भगवान मानीला, हम उनके अपन सारा चीज मानीला, इसलिए कि वो हमारा सारा चीज देख रेख करेला, इसलिए इनके हम गलत समझीला और हमेशा हम विरोध करबो। गलत कर विरोध हमेशा हम करियोला, सच्चाई कर हमेशा हम जान दे के अपन अपन साथ देवे तैयार रहियोला। तो ऐसा सारा चीज के अगर कोई करत है तो वो मन के तोहरे सबसे पहले एक चीज हुआ, तोरे गांव में बैठा तोहरे जावा नहीं जी, यहाँ नहीं आवा है हुए जावा, जहाँ बोला था हुए जावा, लेकिन गांव के बनाए के रखा ठीक ठाक करके रखा। और नहीं तो वो अफवाह फैला दे हैं। ये काय तारीख के हाला? 8 तारीख के 15,000 गांव पर कुछ न के सब हमार संगी में घूमत रहे, ठीक है? सब हमार संगे घूमत रहे, लेकिन तोहरे के देखना हिया कमजोर है से लिसन कर रहे हैं। हाँ, गलत अगर गलत करत है पहाड़ बाबा दिक्कत संगे होना चाहिए, लेकिन तरीका होना चाहिए, तरीका होना चाहिए नहीं, गांव से आदेश होना चाहिए नहीं। 10 को अगर हमरे मजबूत मजबूत एक बटे हुआ और एक माइल तो गड़बड़ है कि नहीं? तो इसके सोचना है सबके। और उमन के भी कहे चाहूँ कि आज तो मीडिया में जब देखवा नहीं तो कहवा हमरे कर विरुद्ध जाते, लेकिन गलत कर साथ हम कभी नहीं देंगे। वो मन के सारा चीज जितना भी अभी घूमे रानी, ये सब गलत रास्ता में चल गया से हम ऊपर से तनी पूरा दूर हो जाए। ये मतलब कहना है कि वोट नहीं लड़ना है, खेती नहीं करना है, पैसा नहीं कमाना है, तो भैया कोई मोबाइल कहाँ ले चलाई दिया है? ये सारा सिस्टम के इतना जल्दी कोई नहीं बनाए पारबे। तोर पुरखा मने के खाई के बिगड़ा दे है के बनाए के तो वहे रास्ता, वहे इंजीनियर से तो धीरे धीरे सीखे को तो तब जाए के समाज के तुके सही रूप रेखा दे पारबे। अगर बकाए के इतने करे पार जब कह के लगबे सरकार से पारबे जीते। एखन हम पढ़ा सरकार खिलाफ कह के अनहुआरी जाने पार ताने गांव कर धान के काल काटा था जी, हाईकोर्ट के धासनी है। सही ना। फ्लाई ओवर के बिगड़ सारा इस नहीं चलेगा कह के यहाँ पर बड़का विधानसभा पहले हुआ जाके सुत ये मेरा है रे कह के काम ना पड़ा सबको। हाँ, और हमरे वही का तैयारी करत है। लेकिन ये गलत है कि जंगल में जाए के जेके समझदार बनाए जगह में से के धमकाए के तो धान काट के ले ले, बेटी छुआ के मारे का केकरो अधिकार है? जब अपन पति मारेला, जे कीन के लानेला, दिन और रात के अथी साथ देवेला से मारेला तो के गलत काहे ना और हम आए के बाहर से मार सकीला का? तो ये सरासर गलत है। उमन के भी कहे चाहूँ, उमने एक पगला है, उमने बहुत चीज सोचा था, लेकिन हम खुला मान कर बात करें, केकरो से हमके डर नहीं, बात समझला नहीं? हाँ, तो लेकिन गलत करबा तो बार बार कहा थी पहाड़ बाबा के भी सुधराए के तोरे के सब के संगे संगे सुधरे खाए पूरा सुधर के तो सब सुधरब नहीं थी। तो ऐसे करे खाए से ले ज्यादा बहुत सारा बात है। एखन बोलते बोलते 2 घंटा 3 घंटा लगे। ठीक है रोबी तो। क्योंकि समाज का दुखा लेके हो, समाज का पीड़ा हो, हमके समाज का काम करे दिन हो गए, समय दियो, हमें पैसा कौड़ी सब बर्बाद करके तब जाके समाज में खड़ा हो लियो। और ये मन के सब घुमाए वाला फिराए वाला है के तोरे कर बीच में आई जाए नहीं, हमें घुमात रही सारा चीज। पीछे इमन के सब जगह दे इसन आदमी भीड़ कर करके, लेकिन मैंने गलत रास्ता में जब लेके लगला तब गड़बड़ाए गला। मैंने कही कि हम थोड़ा सा दूरी बना ली, लेकिन इतना जानबा कि पारा स्वशासन व्यवस्था में शक्ति है। सरकार हम नाम काल दे रही, सरकार कर पीछे भागा है जनता, तो सरकार कर पीछे भागवा तो हमरो सरकार है पढ़ा सरकार। चला तो काले की 1952 से पहले कोई सरकार नहीं रहे, तब मुगल के हरा लगी, अंग्रेज के हरा लगी। इनका चिंतन मंथन करके हम अपन से खोज करके मेरा पुरखा का भी एक सरकार था जो स्वशासन व्यवस्था बारह सरकार के हमार वीडियो भी देखवा, कोई भी वीडियो में यूट्यूब में जाके बोलबा नहीं बारह सरकार जागरे उड़ाओ तो हमरे आई खातुर पहले। तो आज अगर कोई भी अच्छा से चलाओ, यहाँ पे बहुत ई बाइन गलक पार्टी सिस्टम, फिर विरोध कराया कि संगठन और पार्टी में नहीं जाना है, तो इको फिर पार्टी दो भाग में बटाए गलक। पुरखा मैंने दो भाग में, तीन भाग में, चार भाग में बटाए जाता है। राइज रजवार के हरवाला हमर माई बाप, हमर परदादा दादा बने और एखान फिर वह लोकतंत्र लाइन के हमरे गल राइज करत है। उसने तो ये फिर हो गलक, हम अगर माडक साहब के साड़न में राइज करब तो है नहीं होलक जी। तो ये सरासर गलत है। मैं वो मन के कहे चाहूँ कि अगर कोई भी व्यक्ति समाज के अगर चलाए को चला, समाज के अगर अच्छा दिशा देना है तो समाज के बचाए के चलना है, गरीब के उठाना है और अमीर के भी साथ में रखना है, बीमारी के ठीक करना है, तब जाके तुझे अच्छा व्यक्ति मिले। तो ये सारा सिस्टम है। तो थोड़ा सा हमरे के जानना है। अब यहाँ पर हम देखा थी कि हमार व्यवस्था से पिछड़ल पिछड़ल आदमी बगरा बैठा। तोहरे के हम बताए दिली, इतना में समझा तो बा हमार अच्छी तरह से। इतना तोहरे आज तक सुन होगा, बहुत सारा समाज का काम करे वाला है, लेकिन ये बात के हम बता दी के शायद आई सुनबा और दिल में तोहरे के उतरी। हम सही बात के बोला थी, ये भी नहीं है। सच्चाई के तोहरे के ढूंढे कर प्रयास करना है। जब हम यहाँ से चल जाओ, का बोलना सही है कि नहीं है, बैठ के ऐसा गोलबंद होके चिंतन मंथन करे का जरूरत है। आज हमरे लड़ाई लड़ा थी, बारह सरकार नाम हम काले दे रही से के बता दी। सब सरकार का पीछे भागा लग नहीं भागल? कोई भाजपा सरकार का पीछे, कोई कांग्रेस सरकार का पीछे, कोई जेएमएम सरकार का पीछे भागा लग नहीं भागल? तो हमार व्यवस्था कर आदमी के हम एक को खांचा में रखे ले, एगो पटिया में बैठाए ले, हम भी पढ़ा सरकार का नाम दिली। लेकिन हम कोई भी हमार गलत कदम, एक कदम भी हम उठाए से पहले 10 बार सोचीला कि हमार अगर हुआ जाब तो हमार का परिणाम हुई है नहीं। तो ऐसा सारा सिस्टम है हमरे के चलाए के लिए। आए कि हमरे राज्यपाल के, हमरे कर राष्ट्रपति महोदया के, हमरे कर एसपी, डीएसपी, डीसी, मुख्य सचिव, सबके हमरे चिट्ठी दे ही, कोई हमरे का जवाब दे वाला नहीं है। सीधे कहे ना कि आपका शासन व्यवस्था से हम लोग बड़ा नहीं है, लेकिन आप कब समझिएगा? आपका समाज कब समझेगा? थाना वाला कर भी कहना है कि हम आपके पास तभी जाते हैं जब आप मेरे पास आते हैं। तो हमारा गलती कहाँ पर है, आप हमको बता दीजिए। गलत बोला था का? तो ये चीज के हमरे का समझे कर बात है। तो हमरे आई जी के भी सोच का रही से यहाँ पे हमके परिपक्व नहीं लगलक, लेकिन ये भी करला से गलत कह रहे पहान के। अगर हमार यह कहना है कि हमरे कर हर पहान दारू पिएला, हर पहान मातेला, काले की हर नेग में चुगाएला तीन ठिपा, मारेला तीन डुबा। मारेला नहीं जी? वह जगह तीन डुबा के छोड़ देबे, तीन ठिपा के चुआबे तो सब अक्कल, ज्ञान, बुद्धि तो के रही है नहीं। तो लेकिन इके तो हमरे डुबा दे। तो इके समझे कर बात है बाबा। और ग्राम प्रधान है कि रजिस्टर तो इतना पावर है तो के सारा आदमी मिसयूज करत है, वही देख के जान गए। और तोहरे जैसन जैसन आदमी है हमरे के आज शक्ति के कमजोर करत है। हम अपने खाली नहीं बोला थी, सब के समाज के काबिल हम भी उस में ही, लेकिन हम आज थोड़ा सा हमके अच्छा समझदार अलग, जागरूक अलग और कुछ करे चाहती तो वहाँ पर कमजोर के करत है? हमार माए बाप, हमार दादा दादी, ठीक है नहीं? तो इस सारा के जानना है। सब माय मने गरिया ना अपन अपन बूढ़ा के मतवार, सब भौजी मने अपन अपन दूल्हा गरिया ना दादा बन के मतवार गई के, लेकिन दारू के बनाए? थोड़ा बनाए की बाप बनाए की दादा बनाए, बतावा। रेजा बनाए। मेरा में बनाएला नहीं? तो वो जब जाना था कि ये गलत चीज है तो चूल्हा के कारण जो है कि बिहान 3 बजे से बनाएला। साहब, हमरे के बहुत चिंतन करे का जरूरत है। नहीं चिंतन करबा, बर्बाद हो जाबा। आवे वाला दिन ये में वीडियो सिर्फ सूचना और शैक्षिक उद्देश्यों के लिए है। इस वीडियो में व्यक्त किए गए विचार और राय विशुद्ध रूप से वक्ता या चैनल के अपने हैं और किसी भी राजनीतिक दल, संस्था या संगठन के आधिकारिक रूप को प्रतिनिधित्व नहीं करते हैं। हमारा उद्देश्य किसी भी राजनीतिक दल या व्यक्ति का समर्थन करना या उन्हें बदनाम करना नहीं है। सभी जानकारी विभिन्न स्रोतों से जुटाई गई है और इसे दर्शक अपनी समझ और विवेक के आधार पर इस्तेमाल करें। हम राजनीति से संबंधित किसी भी निर्णय या कार्य के लिए जिम्मेदार नहीं है जो आप इस वीडियो को देख कर लेते हैं। कृपया अपने विचार व्यक्त करते समय यूट्यूब के सामुदायिक दिशा निर्देशों और टिप्पणी नीतियों का पालन करें। पटपीट करे लगवा ऐसन होएला, लेकिन समाज हमरे कर इतना दयालु, इतना विश्वास, इतना ईमानदार है आदिवासी समाज, केकरो क्षति कभी नहीं मांगेला।